સુરત શહેરના અઠવાડિયાન વિસ્તારમાં પોલીસ કમિશનરનું હેડ ક્વાર્ટર આવ્યું છે જેની અંદર કમાન્ડ એન્ડ કંટ્રોલ રૂમ છે સુરત પોલીસ પોતાના આ કમાન્ડ એન્ડ કંટ્રોલ રૂમમાંથી શહેરના ચારે દિશામાં લગભગ ત્રીસ કિલોમીટરની તમામ રેન્જમાં આયોજિત ગરબા આયોજનોમાં લાગેલા સીસીટીવીના આઈપી એડ્રેસથી ગરબા આયોજન પર નજર રાખી રહ્યું છે સુરતના મધ્યમાં પોલીસ કમિશનર કચેરી છે અને આ કચેરીની અંદર કમાન્ડ એન્ડ કંટ્રોલ રૂમ છે અહીં બેસીને હંમેશા પોલીસ ટ્રાફિક વ્યવસ્થા અને સુરક્ષા વ્યવસ્થા માટે સીસીટીવી માં 24 કલાક નજર રાખી રહી છે પરંતુ હાલના દિવસોમાં જે રીતે નવરાત્રી નું આયોજન છે તેને ધ્યાનમાં રાખી સુરત પોલીસ દ્વારા શહેરના તમામ મોટા નવરાત્રી আয়োজકો પાસેથી તેમનું સીસીટીવી ફૂટેજ ના આઈપી એડ્રેસ મંગાવી આ કમાન્ડ એન્ડ કંટ્રોલ રૂમ માં સતત વોચ રાખવામાં આવી રહી છે

સુરત પોલીસના કમાન્ડ એન્ડ કંટ્રોલ રૂમમાં મોટા સ્ક્રીન લગાવવામાં આવ્યા છે એક સ્ક્રીનમાંથી 4 થી 5 જગ્યાના સીસીટીવી ફૂટેજ જોઈ શકાય છે અને તેને જોવા માટે રાઉન્ડ ધ ક્લોક પોલીસ કર્મીઓ ત્યાં તૈનાત છે જો કોઈ ઘટના શંકાસ્પદ લાગે તો કંટ્રોલ રૂમમાંથી જે તે પોલીસ મથકમાં જાણ કરવામાં આવે છે નવરાત્રીના 9 દિવસ સુધી આવી જ રીતે સુરત પોલીસ ગ્રાઉન્ડ પર હાજર રહેશે અને આ સાથે કમાન્ડ એન્ડ કંટ્રોલ રૂમમાંથી પણ બાજ નજર રાખશે जितने भी बड़े गरबा के आयोजन हो रहे हैं शहर में वो सब में आई पी बेस्ड कैमरे लगवाए हैं आयोजकों के साथ मिल के और उनका एक्सेस है वो यहाँ पे कंट्रोल रूम में है तो यहाँ से कंट्रोल रूम में पुलिस के जवान जो है वो कंटिन्यू उनको मॉनिटर कर रहे हैं इसके अलावा हमने सभी बड़े आयोजन जो हैं गरबा के उनके गेट के ऊपर एआई बेस्ड कैमरे लगाए हैं जो हेड काउंट करते हैं कि कितने लोग अंदर आए हैं कितने लोग बाहर जा रहे हैं तो एग्जैक्ट नंबर किसी गरबा में किसी पर्टिकुलर टाइम पे कितना है वो हम यहाँ कंट्रोल रूम में बैठे बैठे जान सकते हैं तो उससे भगदड़ की स्थिति है और क्राउडिंग होना है उसको प्रिवेंट किया जा सके और हमारी सी टीम की जो महिलाएं हैं वो एक्शन वो लाइव जो बॉडी ओन कैमरा आता है उसके साथ में अंदर ट्रेडिशनल कपड़े के साथ में वहीं पर गरबा कर रही हैं तो उनका भी लाइव है वो कंट्रोल रूम में चल रहा है कंट्रोल रूम में उनका लोकेशन देख के तुरंत वहां सामने की गाड़ी खड़ी है, है, है गेट पे एस सी पी वहाँ पे है, तो तुरंत उनको इन्फॉर्म कर देंगे, लोकेशन दे देंगे कि इस कॉर्नर में काफी हेल्पफुल है अभी पूरा अंदर जो जितना बड़ा डोम है उसके अंदर घूम के पेट्रोलिंग करने उससे अच्छा है कि हमारा एक हमारी दूसरी आंखें जैसा हो गया है ये और पूरा एक आदमी बैठा बैठा सारे आठ दस डोम जितने हैं, जो बड़ा नंबर जहाँ पे क्राउड आ रहा है गरबा खेलने के लिए उन सबको एक दो आदमी बैठ के यहाँ बड़ी स्क्रीन पे आराम से यहाँ से मॉनिटर कर सकते हैं और ए आई बेस वो काउंटिंग का सिस्टम है तो ये देखने की जरूरत नहीं है क्योंकि गरबा को जब मंजूरी मिली है वहाँ पे तो वो ऑलरेडी उनकी कैपेसिटी के हिसाब से आदमियों की मंजूरी मिली है तो उतने आदमी होते ही एक अलर्ट आ जाता है तो उसके बाद उनको वहाँ लोकल पी आई ए सी पी और जो गरबा के आयोजक है उनको इन्फॉर्म कर देते हैं कि आपके यहाँ पे क्राउड है वो अभी इस मैक्सिमम लेवल पे पहुँच गया है तो आपको गेट से कंट्रोल करने की जरूरत है तो इसलिए ओवर क्राउडिंग और इस तरह से भगदड़ मचना इससे बचा जा सके आराम से ब्यूरो रिपोर्ट एस ट्वेंटी न्यूज सूरत